ओम शांति। हाणे सब बाबा खे यादि कंदासीं। खुद के फरिश्तो समझी खुद की आत्मा समझी बाप दादा खे यादि करो। मन में कोई भी ॻाल्हि हुजेव बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजे बाबा खे सभु मन जी ॻाल्हियूं ॿुधाए थी। हाणे संकल्प करो, मां आत्मा शांत स्वरूप आहियां। मां आत्मा प्रेम स्वरूप आहियां। मां आत्मा आनंद स्वरूप आहियां। शक्तिशाली आहियां। मुंहिंजो शरीर एकदम निरोगी आहे। ओम शांति। अॼु मिठा मिठा शिव बाबा चवनि था, मीठे मीठे ॿार बाबा चवनि था, जीवन में असांखे सदा यादि रखिणो आहे कि दान दी हुई चीज के वापसि वठण जो संकल्प बि न अचे। ते माण्हू चईंदा न असां एतिरो दान कयो, चईंदा न असां एतिरो दान कयो, पर बाबा असांखे चवनि था कि दान कई हुई चीज खे असांखे संकल्प में बि न सोचणो आहे कि असां ॾिनो, सोच में बि न लाइणो। मतिलबु अगरि तव्हांखे कुझु किथे ध्यानु ॾियण जो वीचार अचे थो त हुते ॾेई करे भुलिजी वञो, भई मां ॾिनो बि, मूंखे यादि न आहे। है न, माण्हुनि खे ॾेखारण त परे जी ॻाल्हि आहे, लेकिन असांखे बि वीचार न अचे कि मां एतिरा विझी आयमि बसि। हा भई मां एतिरा पैसा कढिया, एतिरा पैसा विझी आयमि, हुन खां पोइ भुलिजी वञो कि मां ॾिना बि। न, कई माण्हू सोचंदा आहिनि कि असां एॾो पैसो ॾिनो आहे त लंगर त खाई अचूं। सोचता आहिनि न, किथे किथे धार्मिक स्थान ते माण्हू दान ॾींदा आहिनि त सोचदा आहिनि भई एॾो असां ॾिनो आहे त लंगर त खाई अचूं न, रोटी उते खाई अचूं, अॼु रोटी उते आहे, पैसा ॾिना आहिनि असां। पर जेको बि असां भॻवान जे नाम जो असां कंहिंखे बि ॾींदा आहियूं न, भई कोई बि हुजे, चाहे तव्हांखे भॻवान जे नाम जो कोई सत्संग कीर्तन ॿुधाईंदो हुजे या कुझु बि, मतिलबु ओतिरो समय तव्हां भॻवान खे यादि करणु वेठो, मतिलबु ओतिरो समय तव्हां भॻवान खे ॾियो था, त अगरि जेको बि तव्हांखे सत्संग कीर्तन ॿुधाए थो तव्हां हुनखे बि ॾिनो त बि वीचार में न लायो कि असां उन्हनि खे ॾिनो, न ई उन्हनि खे बि घुरणो न खपे। अॼुकल्ह माण्हू घुरदा आहिनि, जेको बि भॻवान जो नाम जपाईंदो आहे न या ज्ञान व्यान सुनाईंदा आहिनि त माण्हू घुरदा आहिनि, घुरणो न खपे। अॼुकल्ह माण्हू इहे धार्मिक वारा बि थोरा ग़लति कमु कंदा आहिनि, इन करे माण्हू बि सोचे सोचे ॾींदा आहिनि, है न, माण्हू बि उन्हनि खे न ॾियण जी पसंदि कंदा आहिनि, या ॾींदा आहिनि त उन भाव सां न ॾींदा आहिनि। त दान दी हुई चीज असांखे बि वीचार में न अचे कि असां ॾिनी, ऐं न ई साम्हूं वारे खे वीचार में अचे कि असां वठूं, भई असां एॾो ॿुधायूं था त असां बि वठूं न उन्हनि खां, न, इहे न अचिणो खपे। बाबा चवनि था हीअं न थियणो खपे। छो जी असां भॻवान असांजो न उहो ॿिए जन्म जे लाइ जमा थी वेंदो, असांजो उहो ॿिए जन्म जे लाइ जमा थी वेंदो। अॼु अगरि तव्हां भॻवान जे नाम जो कंहिंखे बि ॾियो था त तव्हां त भॻवान खे यादि करे भॻवान जे नाम जो कढियो,
ऐं तव्हां उन्हनि खे ॾेई छॾियो, तव्हांखे त लॻो भई मां भॻवान खे ॾेई छॾियां, भई जेको बि तव्हांखे भॻवान जे बारे में ॿुधाए थो तव्हां उन्हनि खे ॾिनो, मतिलबु तव्हांजो उहो ॿिए जन्म जे लाइ जमा थी वेंदो। छो जो भॻवानु कंहिंजी रखंदो न। अॼु तव्हां किथे बि भॻवान जे नाम जा पैसा विझंदव न, तव्हांखे रुपए जो, अगरि ग़रीब रुपयो विझंदो, साहूकार लख बि विझे न त बराबरि आहे, त बराबरि आहे। वैसे त ॾिसो भॻवानु मथे रहंदो, हुनखे त तव्हांजे पैसे जी दरकारु न आहे, पर कई माण्हू हूंदा आहिनि जो भॻवान खे यादि न करे सघंदा आहिनि, त कोई न कोई हिकु जॻह ठाहे छॾंदा आहिनि, कोई न कोई हिकु भाई मुक़ररु, कोई न कोई हिकु इंसानु मुक़ररु हूंदो आहे जो तव्हांजे लाइ भॻवान खे यादि करे ऐं उहो तव्हांखे भॻवान जी शक्ति ॾे। छो जो तव्हां घर गृहस्थी में फसियल आहियो, नथा वठी सघो। वैसे त करे सघंदा आहियो, एॾो बि माण्हू फसियल न आहे, चईंदो बि आहे सभु कुझु तुंहिंजो थी, लेकिन तुंहिंजो सम्झंदो न आहे न, त फसियल आहे। पोइ हुनजे कारण हुनखे इन्हनि सभिनि दुनियादारी में मुंहिंजो कंदो रहंदो आहे, त हुनजी बुद्धि भॻवान वटि न लॻी सघंदी आहे, त हुनखे उहो भॻवान खां शक्ति न वठी सघंदो। त बाबा असांखे चवनि था कि जीवन में असांखे सदा इहे यादि रखिणो आहे कि असांखे परमात्मा खे यादि करिणो आहे। अगरि असां भॻवान जे नाम जो कुझु बि असां दान ॾियूं था, त असांखे असांजो उहो जमा थी वेंदो आहे ॿिए जन्म जे लाइ। त असांखे संकल्प ई न करिणो खपे कि मां एतिरो ॾिनो, ऐं वापसि वठण जो त बिल्कुलु बि संकल्प न करिणो। न सम्झो असां किथे पैसा ॾिना ऐं असांखे पोइ पैसनि जी ज़रूरत पइजी वई, त माण्हू सोचे मां हुनखे हुन टिकाणे में पैसा विझी आयमि, हुन मंदर में पैसा विझी आयमि, हाणे मूंखे ज़रूरत आहे, मां उतां वञी वठां। या फलाने या भॻवान जे कंहिं बि कार्य में अगरि तव्हां जे बि रूप में भॻवान खे मञंदा आहियो, अगरि तव्हां हुते पैसा ॾिना हुन कार्य में, लेकिन तव्हांखे लॻे थो न मूंखे खपनि, या तव्हांखे लॻे थो इहे ठीकु न आहे, इहो ठीकु न आहे, त तव्हां चओ मां वापसि वठी ॾियां, मां वापसि वठां। कई बार हूंदो आहे न कि माण्हू कंहिं ज्ञान में हलंदा आहिनि या कुझु बि भॻवान जे नाम जो कुझु बि हूंदो आहे, त हुते हलंदा आहिनि, त उन्हनि हुते पैसा ॾिना, पोइ उन्हनि खे पोइ अगरि हुते विश्वास उथिजी वञे, पोइ वही चवनि अरे असां त हेॾा पैसा बि ॾिना उन्हनि खे, इहे त कूड़ निकितो। ऐं पोइ सोचे मां हिननि खां वापसि वठां, त हीअं बि न करिणो खपे, है न। छो जो तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां ॾिना या त तव्हां ॾियो ई न। सोचो अगरि तव्हां मंदरु ठाहिण में कंहिंखे पैसा ॾिना, हाणे हुन खां पोइ तव्हांखे तव्हांजी हुन मंदर जी पुजारी वारे जी अनबन थी वई, तव्हां चओ मां हिन मंदर खे हेॾो ठाहिण में हेॾा पैसा ॾिना आहिनि, हाणे मूंखे पैसा ॾियो वापसि, मां त हिन मंदर में न वेंदमि, हितां जो इहो भाई ख़राबु आहे, हीअ त ग़लति कमु थो करे। हाणे तव्हां ॾिना मंदरु ठही वियो, उहो तव्हां पैसा भुलिजी वञो, है न, उहो बिल्कुलु ई भुलिजी वञो। ऐं कॾहिं बि असांखे ये उम्मीद बि न रखणी आहे कि मां मंदर में हेॾा ठाहिण में पैसा ॾिना त मुंहिंजी इज़त थिए, मुंहिंजो मान थिए, मुंहिंजो मंदरु आहे, है न। तव्हां त भॻवान जे नाम जा मंदर था ठाहियो, हालांकि भॻवानु त मथे रहंदो, उहो त नथो चए कि मूंखे ॾियो, लेकिन सोचो सम्झो तव्हां मंदर बि ठाहियो ऐं उन मंदर सां चलो पुजारी ख़राबु आहे, हुनजा ख़राबु स्वभाव संस्कार आहिनि, लेकिन सोचो उन मंदर में माण्हू अची करे जेको सुख पाईंदा हूंदा, जो बि माण्हू भॻवान जे रूप में हुनखे पूजंदो हूंदो, हुन मंदर में हुनखे सुठो लॻंदो हूंदो, त उनजी दुआयूं त मिलंदियूं तव्हांखे,
पैसो त तव्हां ॾिनो, तव्हांखे तव्हांजो ॿिए जन्म जे लाइ जमा थी वियो भॻवान वटि। तव्हां घणो बि पैसो लॻाए मंदरु अॼु ठाहियो अगरि त तव्हांजो पैसो जमा थी वेंदो मथे। भॻवानु तव्हांजो पैसो जमा करे छॾींदो। प्लस तव्हांखे हुन गुरुद्वारे हुन मंदर में जेका हेॾा माण्हू ईंदा, हेॾो सुख वठंदा न, कई माण्हू चवंदा आहिनि न मूंखे मंदरु वेंदी आहियां त मूंखे ॾाढो सुठो लॻंदो आहे, त हुनजी दुआयूं तव्हांखे मिलंदियूं। उहो चए मां टिकाणे वेंदी आहियां मूंखे ॾाढो सुठो लॻंदो, त हुनजी दुआयूं असांखे मिलंदियूं, है न। हीअं थींदो आहे। त इन करे बाबा असांखे चवनि था कि कॾहिं बि न सोचो कि असां भॻवान जे नाम एतिरो धन ॾिनो विनो कुझु न आहे। सभु माण्हू वठनि ई था भॻवान खां, न। अॼुकल्ह तव्हां पैसा ॾेई करे भले ई भॻवान जे नाम जा मंदर टिकाणा ठाता अथव, है न। त हुते जेको बि माण्हू सुख वठंदो आहे त जे ठारायव न उन जो बि भाग्य ठहींदो। जेको उन टिकाणे मंदर जी संभाल कंदो आहे न उन जो बि भाग्य ठहींदो आहे। त इहो बि असांखे बोझ वारो कमु न सम्झणो खपे, इहो घटि कमु न आहे। अॼु माण्हू चए थो कि छा था करनि, इहे त बसि टिकाणे मंदर में वेठा आहिनि, असां त ॾिसो हेॾी गृहस्थी था हलायूं, हेॾो धंधो था करूं। पर सभिनि खां वॾो कमु त उहो आहे जेको तव्हांखे भॻवान सां जोड़े वेठो आहे। हालांकि भॻवानु त मथे रहंदो आहे, हुनखे त निराकार रूप में यादि करिणो आहे, लेकिन तव्हां सम्झो सोचो था हिन ई रूप में भॻवानु आहे, है न। तव्हां भॻवान खे मञो था हुन रूप में, तव्हांजी आत्मा खे थोरो सुख थो मिले, थोरी शांती थी मिले, थोरी ख़ुशी थी मिले उहो करण सां, त हुन सां हुनजो भाग्य ठहींदो आहे। अॼु राधे कृष्ण जो मंदरु जेको पुजारी ठाहींदो हुजे उहो हुनजो श्रृंगार ॾिसी करे जेका माण्हू खे दर्शन करे सुख मिलंदो हूंदो, शक्ति मिलंदी हूंदी, त जेको पुजारी एॾो हुनखे श्रृंगार करे हुनजी मूर्तियुनि खे तयारु करे तो हुनखे बि त फल मिलंदो न, है न। हुनखे हुनजी आत्मा खे पुण्य जो खातो जमा थींदो। जेतिरा माण्हू हुनजी मूर्ति ॾिसी सुख में ईंदा आहिनि, ख़ुशी थींदी आहे, त ओतिरे माण्हुनि खे बि ॾाढी भॻवान जी दुआयूं मिलंदियूं, है न। हालांकि भॻवानु त मथे रहंदो आहे, लेकिन चलो थोरे समय जे लाइ उहो माण्हू दुनिया खे भुलिजी करे राधे कृष्ण खे त यादि थो करे, है न। थोरो समय त दुनिया कलयुगी दुनिया छीची दुनिया खे भुलिजी करे उन्हनि खे यादि थो करे। हालांकि भॻवानु त निराकार आहे, राधे कृष्ण खे बि ॾियण वारो निराकार परमात्मा। चलो तव्हां होसि ताईं भॻवान ताईं नथा पहुची सघो, राधे कृष्ण ताईं था पहुचो, हुनखे दर्शन करे तव्हांजी आत्मा सुखी त थी, शांत त थी, त छो कीअं थी, छो न तयारु कई, त इहे बि जमा थींदो आहे, असांजो पुण्य जो खातो जमा थींदो। त बाबा अॼु छा था चवनि असांखे, कॾहिं बि असांखे भॻवान जे नाम जो ॾिनल उहो धन तव्हां किथे बि ॾियो था, कंहिं टीचर, स्कूल या किथे बि अगरि तव्हां ॾियो था, त कॾहिं बि असांखे, कई माण्हू स्कूल बि ठाहींदा आहिनि, है न। स्कूल बि तव्हां कई माण्हू धन ॾींदा आहिनि ठाहिण लाइ, त हुनजो बि पुण्य जो खातो जमा थी वेंदो। कई माण्हू हॉस्पिटल बि ठाहींदा आहिनि, लेकिन अगरि जंहिंमें मां हूंदो आहे न कि मां स्कूल ठारायो आहे, मां इहो हॉस्पिटल ठारायो आहे, उनजो जमा न थींदो। त जमा करण जो साधन छा आहे, मां न करो, है न। जमा करण जो साधन छा आहे, मां न करो। सदा सोचो बाबा ई असांखे करायो अथई, बाबा ई असांखे सभु कुझु कराईंदा आहिनि, एॾे समय खां करायो अथई बाबा। त ॿियो बाबा जी असांखे चवनि था कि कॾहिं बि जीवन में, है न, असांखे ईअं कोई बि माण्हू जीवन में असांखे छा करिणो आहे, सदा एवर रेडी रहणो,
हमेशा एवर रेडी रहो, मतलब हमेशा जीवन में कोई भी परिस्थिति अचे उनखे पार करण लाइ तयारु रहो। कॾहिं कुझु बि थी सघंदो आहे, असांजो कंहिंजे बि जीवन जो भरोसो न आहे। त हर सिचुएशन खे पार करण लाइ असांखे छा करिणो आहे, तयारु रहणो। हिनखे चइबो आहे एवर रेडी रहणु। हिनखे छा चइबो आहे, एवर रेडी रहणु, मतिलबु हर सिचुएशन में पार करण लाइ तयारु रहणु। ॿियो बाबा जी असांखे चवनि था कि जीवन में असांखे वॾे खां वॾी परिस्थिति बि अची वञे त बि असांखे हिक ॿिए खे परेशान न करिणो आहे। कॾहिं न कॾहिं कोई अहिड़ी परेशानी अची वञे न कि माण्हू ॿियनि हिक ॿिए खे परेशान कंदा रहंदा आहिनि कि हिन कई न, हू परेशानी अचणी हुई, आई, असांजो कहिड़ो कर्म जो हिसाब किताब आहे उहो आयो आहे त वेंदो बि न, आयो आहे त वेंदो बि। इन करे बाबा असांखे चवनि था कॾहिं बि कोई आई हुई परिस्थिति आई हुई बातों के कारण, ॻाल्हियुनि जे कारण असांखे कॾहिं बि कंहिंजे मथां अटैक न करिणो आहे, है न, कॾहिं बि कंहिंखे बुरो भलो न चइणो आहे। सदा सोचो ये आई आहे, जीअं आई आहे उहो हली वेंदी। ज़्यादा हुनखे इहे सभु करे, बाबा चवंदा ज़्यादा हुनखे ये मेहंदी लॻे, ये थी करे उहो थी करे, हीअं न सोचो। चओ ये आई आहे परिस्थिति, ये ॻाल्हि आई आहे, न ख़ुशी में ज़्यादा हा वाह ये करो, न दुख में ज़्यादा हाय करो, है न। ख़ुशी जी ॻाल्हि बि आई आहे, हली वेंदी, दुख जी ॻाल्हि बि आई आहे, परिस्थिति जी वारी ॻाल्हि बि आई आहे, हली वेंदी, कोई वेंदो थोरी आहे। ही त माण्हू उन्हनि खे सोचे करे उनखे विहारे छॾींदा आहिनि। त असांखे छा करिणो आहे कि सदा बाप जी छत्र छाया में रही करे एवर रेडी रहणो आहे। ऐं हाणे त ॾाढो ज़रूरी आहे एवर रेडी रहणु। कॾहिं कुझु बि थी थो वञे, है न, कोई भरोसो ई न आहे दुनिया में कंहिंजो बि। ॿियो बाबा चवनि था कि अगरि तव्हां मुंहिंजी छत्र छाया में सदा रहंदव न, बाप जी छत्र छाया में सदा रहंदव, अगरि असां बाप जी छत्र छाया में सदा रहंदासीं न, बाबा खे यादि कंदासीं ऐं कोई न कोई समान बुद्धि में रखो। मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां, मां निर्भय आहियां, मां शक्तिशाली आहियां, मां शांत आहियां, मां सुखी आहियां। त इहे सोचणु जीअं हिकु रोशनी जो कमु कंदो। सम्झो कोई वॾे खां वॾी पहाड़ जहिड़ी कोई ॻाल्हि अची वई, पहाड़ जहिड़ी, मतिलबु ॾाढी वॾी ॻाल्हि, लेकिन हुन समय मां घबराए वठंदमि, है न, हुन समय मां घबराए वठंदमि। लेकिन असांखे सदा यादि रखिणो आहे, हुनखे बाबा चवनि था कि जीवन में न असांखे छा करिणो आहे कि हुन ॻाल्हि में असांखे घबराइणो न आहे। हुन ॻाल्हि में अगरि असां सोचंदासीं कि मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां, त मास्टर सर्वशक्तिवान आहियां, इहे सोचण सां ई छा थींदो आहे कि उहो शक्ति सां उहो परिस्थिति ख़तमु थी वेंदी, उहो शक्ति सां उहा परिस्थिति ख़तमु थी वेंदी। उहा ये सोचण कि मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां, ये सोचण सां छा थींदो आहे, जो आई हुई परिस्थिति आहे न, भले वो कोई गहरे बादल जहिड़ी छो न हुजे, पहाड़ जहिड़ी छो न हुजे, त उहा नंढी थी वेंदी आहे। जेतिरो असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे बाबा खे यादि करे संकल्प कंदासीं त उहा ॻाल्हि नंढी थींदी वेंदी। हिन करे बाबा चवनि था कॾहिं बि जीवन में न केतिरी बि वॾी ॻाल्हि हुजे, लेकिन सदा सोचो मां मास्टर सर्वशक्तिवान आहियां। हर ॻाल्हि में अलॻि अलॻि, जीअं दुख जो वायुमंडल हुजे त सोचो मां सुखी आत्मा आहियां, अशांति जो वायुमंडल हुजे त सोचो मां शांत आत्मा आहियां, त हुन सां शांती फैलंदी, सुख जा वाइब्रेशन फैलंदा। कॾहिं भय जो
वातावरण हुजे त उते चओ मां निर्भय आत्मा आहियां। ईअं ई असांखे ध्यानु ॾेई करे हलणो आहे। अच्छा, मीठी मीठी सिकिल ते स्लोगन आहे, मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। वरदान डायरेक्ट परमात्मा लाइट जे कनेक्शन द्वारा अंधकार के भॼाइण वारा लाइट हाउस ठहो। बाबा चवनि था तव्हां पाण वटि तव्हां सदा ख़ुदि की आत्मा सम्झंदव न ऐं परमात्मा खे यादि कंदव त भॻवान जी डायरेक्ट लाइट असांखे मिलंदी। ख़ुदि की आत्मा सम्झी बाबा खे यादि करण सां भॻवान जी डायरेक्ट लाइट असांखे मिलंदी आहे, मतिलबु शक्ति। जेतिरो असां निराकार रूप में भॻवान खे यादि कंदासीं न ओतिरो जीअं असां परमात्मा जे नज़दीक आहियूं। ऐं जेतिरो तव्हां ॿिए रूप में यादि कंदव त असां परमात्मा सां जीअं ॾाढो दूरि आहियूं। त असांखे हमेशह डायरेक्ट भॻवान खे यादि करिणो आहे, है न। हिन सां छा थींदो आहे, असां वटि डायरेक्ट शक्ति ईंदी आहे ऐं केतिरी बि वॾी ॻाल्हि हुजे उहो जल्दी पार करे वठंदा आहियूं। स्लोगन आहे स्वपुरुषार्थ में तीव्र ठहो त असांजी वाइब्रेशन सां ॿियनि जी माया बि सहज भॼी वेंदी। माण्हू ॿियनि खे चईंदा रहींदा न हीअ अहिड़ी आहे अहिड़ी आहे अहिड़ी आहे, लेकिन असां एतिरो सुठी रीति बाबा खे यादि करूं कि ॿियनि जा कर्म बि सुठा थी वञनि, है न। ॿिया बि जीवन में सुठी रीति हलनि, ॿिया बि जीवन में सुठी रीति हलनि। त एतिरो सुठो जीवन में हलो, एतिरो सुठो जीवन में पुरुषार्थ करो कि ॿिया बि जीवन में ॿियनि जा बि स्वभाव संस्कार बुरा ख़तमु थी वञनि। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।